12 जुलैन भजनेर कार्यक्रम, 13 जुलैन तारू बापूर काला। शाबास। एक काला सारू वेळ भलाई कमी मळे द। 13 जुलै। स्वर्गीचे देव इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म हमा। एक काला सारू स्वर्गेर देव इच्छा करच महाराज। वा, वा, वा। ओर किस्मतेम छे छा। छे छा। आपणे भाग्यमा। वा, वा। मन आत लाय तो जना पहिले हमारो राजू भिया लाय तो टाकळे माई। शाबास। जना तीन दन भजनेर कार्यक्रम र। वा। चालू जना हमार तारू बापूर पहिल पुण्यतिथीन आय तो। शाबास। दुसरीन आय, वचे माई गॅप हेगो, पण अचानक बंडू भेनोईन फोन लागो। लागेरे बाद में दिलीप कोनी, ई तारीख मार छोरीरी वाढदिवस सवारे 13 जुलै करतानी तारीख आठवण रेगी, म तमार लग आवगो। तम सब मार प्रेमी छो, वेळ भलाई कमी मळे द, कनाई कनाई सप्ताहन जाऊ छू, 7 दने टेज मारो रच वत टाइम रेनी मन। वा, वा। टाइम रच काई? रेनी। येंदुरी खरी वात छ, वेळेर बंधन छ, 15 मिनिट म्हणजे 15 मिनिट येर ऊत जायवाळ छे। लक्ष्मण को तो सीताना रेस वलांडन मत जायस कला। तू मत जायस बापू। तो सीता वलांडन चलगी। 4 वेगे का 4। खूब येला पड़े, खूब येला पड़े। वा, वा। जना शेवटी हनुमान को, हा, माते, तोन जे दासी तकलीफ दिनी, हा, वा। म हंदून खूपच कुटू छू कला। तू रोयन लग जाय। कुटे सारू जायचू। हा। भोपिया, हो। कुटे सारू जायचू, खूप कुटू छू कला हनुमान को। हा। तोन जे दासी तकलीफ दिनी, ओन बेजास कुटू छू कला। देखा, देखा। जना सीता की, ए हनुमान, हो। वंदुर काई गलती छे, म रेस वलांडन लगी हेती नी कला। हा। तो मारमा यात्रा वेला कोनी पड़ते। बोली का, ओर सारू आपण रेस वलांडेर छे, मनक्या एक दन मरेवाळ छे, आणि पुण्यतिथी आतेर कमिटी चालू रखाडो, नवीन पिढीना चालना दो, आणि देर बाद में नवीन नवीन महाराज आते रिया, पण आपणे तांडेर कमिटी सुंदर छ, काला बणाव छ, ई नवीन पिढी शिकाव, दनेती दन एक प्रकारे ई गामे माई पवित्र भूमी हेई चाय, आणि ईच काला दर साल चालू रही चाय। बोलो तारू सिंग बापू की। आवाजेर का कमजोरी, बाटी कोनी खाते है। जोरियान को, कंजूसी ती मत करो। तारू सिंग महाराज की जय। हाँ, यानी तम काई मुखी छो का? हाँ, आपणे मनेन काई चाले नी, करतानी महाराज भजन कछा, कोण दिवस येईल कसा कोण असा जाणतो, काही दनेर बाद आज 20वी पुण्यतिथीन कोनी मारो सुद्धा आणो हेगो, म तमार आभारी छू। जतराई वेळ मळियो म माई समाधान छू, मन एवढी सूचक के देणो, म कनाई बंद कर दूं छू, कारण की मार मनेरो चालरो कोनी। ए चाले नी, चाले नी रे। मारे मनेरो काई चाले नी रे। अब चाले नी, चाले नी रे। मारे मनेरो काई चाले। महाराज कोनी, बेटे जेर मनेरी चालेनी, सब ईश्वरेर हातेम केलेच बाबा। कोनी का, जे जे लिवले संचिती तेन चुकेल कृपांती। तारू बापूर पुण्यतिथी निमित्त 15 मिनिट बी वेळ मळे, म ओन आभार मानू छू। कोनी का, सब संत मंडळीर बी वेळ लूनी, कारण की कई जण दुरे दुरेती आयच। आपणे मनेर चालेनी, तू केरो शरीर छ मारो। कान बेरो मुंडो मुको हेरो। काई छ तार? धीरज, आपणो काई छ? कान बेरो मुंडो मुको हे जाव छ। ये लट्टा भोपिया, केसेर कलर रे भोप्या। काळे छ। कलर काळो छ। पण वय भेजाय पर धोळे भेजाच। तार लटा बी धोळे भेगेली रे। ए, ए, चालेली। तारे मानेरो। ए, चालेली, चाले। हा। आपणे मनेर काई चाले। ए बेटे जको बापून केर छ, तमार मनेर आजेलक चालो छ, दी बेटा छ। वो कच मार बेटान वाया कराणू। वाया हेगो तो निरे महाराज, पच वाटच पोती पोत हेणू। कोनी? पोती पोत हेगे तो, मालम छ वाया करना है पोती पोत। पोती पोत हेगे तो, ये मोटे कना हेणू। आप केरी वाया हेरेच कोनी। जूतू हेगे, ओन बाल बच्चा छेनी। जेन बाल बच्चा हेगे, ओन पोसरे कोनी। शाबास। पोसरेच काई? पोसरे कोनी। मग चटकेशी आगो न टांडेम फरन देगो। मग पहिली वणा आय जना टटार, टटार, टटार करला। पण आबा आय तो माडी, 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 माडी हेगी। तमार डबल मजली माडी वच। 8 दनेर हप्ता आपणे टाकळी माई कमीत कमी 7-8 लाख रुपया तरी लात हियो। ई तारू बापूर पुण्याई छ। केर पुण्याई छ? ओर पुण्याई छ। कम लोक कामदार छे। मशीन, ट्रक, गाडी, गोडी, कमाई तारू बापूर छ। करतानी ओर आशीर्वाद छ। अरे केर आव छ? एवढी दराटी सामू उतल जाय, पर चल जाय, पण टाकळीम केर आयवाळ? कारण की जाऊ संताच्या गावा, जाऊ संताच्या गावा। मालम छ? भागवतेन की 32,000 फीस दच। आता फक्त भावेती आयच। भाव तांडेर तो छच, पण पामण मंडळी ज्यादा दिसारीच। छ कोनी? तारू बापू भाव छ, अनु पाव छ। जेन मांजणीन बेटा दछ, जे इच्छा मांग ओर इच्छा पूरी करछ। मई तारू बापून धोको देख र, म फटफटीती आरो छू, आजी पाणी जर कुटो तो वरच रे जाऊ छू। मन पुछेलक पाणी मत आय देस। काई को? मन टाकळीन पुछेलक पाणी मत आय देस। कोनी रे, मार आणो हेनी भोप्या। ये जिलकरी नु बोलन तो महाराज खतम कर नाखे। शाबास। करतानी केर छ, भोप्या, बोलणू लागत छ। हा, कोनी का? अन बोले सोई भागेनी। ये पहले कविजन बोलते थे, टेजेर हेट जाते होते कोनी। अब आजकाल लियायचं साळे, टेजेर पब्लिकेम जान नाचरे छे। कोनी का? येंदु बंदगी छाय। एकेमेकेती लगडरे छ। ये समाजेर इटंबना कररे छ। म लारे यूट्यूब पे भजन दिनो तो। छोड़ो मुकाबला, छोड़ो सजन रे, समाजेर मत बिगाड़ो सजन रे, समाजेर मत बिगाड़ो। छोड़ो मुकाबला, छोड़ो सजन रे। 1 मिनिट रेगो छे। भजनेम केरो गुरु गोपीचंद। दिल पे लगायो नानक्या पड़ेती छंदा। मत चढ़ो सदा झाड़े पर चढ़ो सजन रे। समाज छोड़ो सजन रे। आता तारू बापू पुण्यतिथी चालू छ, ओर सारू ई आपणे माईती बंद करिया। अन से आचे बोलिया, प्रेमेती बोलिया, ओर सारू माळ कळवळा छ, कारण की कना जावच मनक्या भरोसो छेई, 1 मिनिट रेगेच कच, म आधे मिनिटेम मारो कार्यक्रम आतच पूर्ण विराम दूचू। सांडग राजा सेवालालेन बोला। सुणले बाया मारो केणो। ए भील लोक आया लुटन ले जाया। ए नामेरी बदनामी जाया। ए घर घर आना मासुल लिया। अब हरदार होटी फेरा सेवा। ये भजन्या तार वेळा वेगळी रे आहे वा। हा, विष्णू मुन्ना राठोड, राजू भाऊ गुरु चालके माई ड्रायव्हर। ई लायवाळो राजू भाऊ छ, मन पहिली म्हणा आता। एरे सामुती 101 रुपया आये छ। 51। गोदाजी यादव राठोड, सिंदकी, मोपूर सिंदकी, राजू तुकाराम राठोड, ये दोन शेठ सामुती 51 51 रुपया आये छ। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हेलो, अब येर नंतर हमार अमोल महाराज टेंबी इंदेर विनंती छ की आपण मंडळ लेतानी स्टेजे बाजू बघा।